कमर में दागी, अगर कमर में दागी के बात कल जाओ तो 2 मिलियन क्रॉस कर गइल बा व्यू के अपार सफलता के बाद लेके आ रहल बन यानी कि खेसारी लाल यादव लहे लहे हिलाव कमरिया। भाई नाम सुन के तो अजीब लागल आ ये भी ऐसा लागल कि बैक टू बैक गाना आ रहल बा, यानी कि लहे लहे हिलाव कमरिया। ई कहिया गाना होता आ कौना चैनल से गाना होता? ई काफी फोटो यानी काफी पोस्टर ट्रेंड में भी चलता कि लहे लहे हिलाव कमरिया। खेसारी लाल यादव यानी कि शिल्पी राज के दोनों जाना के अगर गाना कमर में दागी बहुत बवाल मचैले बा। और पावर स्टार पवन सिंह के भी गाना सहरिया। अगर बात कल जा को गाना के गैले के रहे आ गैले के बा तब पावर स्टार पवन सिंह और शिल्पी राज। दोनों में अलग अलग मॉडल अलग अलग फीमेल सिंगर गइले बाड़ी, लेकिन अब देखे के बा कि केकर गाना कहाँ जाता आ कब छिटाता, केकर गाना बूम करता। भाई अगर सच में अगर बात बता देनी ना कि ये तना गर्दा ई गाना दोनों लोग के बा, लेकिन लहे लहे हिलावक कमरिया का खेसारी लाल यादव के गाना कहिया होता, कौना चैनल से आता? अगर पूरा वीडियो वॉच ना करबा भाई तो मालूम कैसे चली कि लहे लहे कमरिया कहाँ से आवता, कौना चैनल से आवता? ऐसा भी बतावल जा रहा बा कि खेसारी म्यूजिक वर्ल्ड से भी आवता, लेकिन रौरा का फुल जानकारी है वीडियो के माध्यम से देवे कि गाना कहाँ से आवता कहाँ से नहीं आवता। भाई अपडेट ऐसा बा कि ई जौन गाना बा लहे लहे कमरिया रौरा लोग के बीच इतना जल्द मतलब कि हम का बताई। रौरा फुल देखी वीडियो। सबसे पहले अभी हाल में बात चलता कि खेसारी लाल के जौन शो में पूरा मतलब भगदड़ हो गई बा खेसारी लाल के भैया का रौरा फुटेज देखनी है, लेकिन एक बात रो के बता देवे कि घबराए के बात नहीं के कैसे कि खेसारी लाल यादव हमनी के यानी कि जिगर के टुकड़ा यानी हिट मशीन हमनी के गाना लहे लहे कमरिया के बात कल जाए तो पोस्टर जौन बाइल बा पूरा एआई से जनरेट कइल गइल बा। का पूरा एआई से जनरेट कइल गइल बा। और ई गाना के अगर बात कइल जाओ तो खेसारी लाल भैया इतना भी जल्दी प्रोजेक्ट ना देवेले कि जैसे आज गाना रिलीज भेल काले पोस्टर लॉन्च। ई गाना के अगर बात कइल जाओ तो गाना यानी पूरा पोस्टर फेक बा। ई रौरा लोग के बीच में नहीं खेत हमारा बनावल ऐसे जरूरी पड़ल कि रौरा लोग घबराई जामत। बहुत जबरदस्त यानी खेसारी लाल भैया अच्छा गाना कैले बने तो रौरा लोग देखे खातिर तैयार रह जा। लेकिन ई जौन लहे लहे कमरिया हिलाव ई गाना रौरा लोग के बीच में नहीं आवत। तो चली नेक्स्ट भी मिलता नहीं।